हुजूम नाज़रीन नवां खे ख़बर ॾींदा हलूं। शहबाज़ अली मल्ला जी रिपोर्ट मुताबिक़ गुजे लॻे दरगाह शेख हाजी अबू तुराबीअ जे सालियाने मेले जे आख़िरी ॾींहुं ॿिए मलाखड़े में चोटीअ जा मुक़ाबला थिया। फाइनल मुक़ाबलनि में पहिरें जोड़ में मुनीर मल्ला मुख़ालिफ़ पहलवान हलीम पठान खे दसे 10,000 इनाम खयो। ॿिएं जोड़ में रिपीट शीदी हसनैन महर खे दसे 5,000 इनाम आणियो, जॾहिं त टें जोड़ में रोशन जोखियो मुख़ालिफ़ पहलवान नसरुल्लाह शीदीअ खे दसे 3,000 इनाम खयो। उन खां अलावा पहलवान इनायत ख़ासकेली, शीरू जोखियो ऐं ॿियनि पहलवाननि मुख़ालिफ़ पहलवाननि खे मल्हू मारे वाह कराए छॾी। मुक़ाबले में मुख़्तलिफ़ ज़िलनि जे वॾे अंग में मल्ल पहलवाननि ज़ोर आज़माई कई। आख़िर में दरगाह जे गादी नशीन बागारो गुलाम हुसैन शेख, सदर शेख, नूर मोहम्मद शेख, मीर हसन जोखियो, पोड़ो मल्ला, अब्दुल्ला मेमण, भरियो हालाणी, यार मोहम्मद जोखियो, अब्बास वापारी, गुलाम कादिर जोखियो, जुमन सुमरो ऐं ॿियनि मल्ल पहलवाननि में हज़ार रुपया रोक रक़म इनाम विराए मेले में अनाउंसमेंट मशहूर मल्ल पहलवान सोमवार बकीरो ऐं अमीन शीदी कई।